नशर फिरोज़ मां के अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट करायो आहे रिज़वान अली जुमाणी। GDA रहनमा NPP चेयरमैन साबिक़ वफ़ाक़ी वज़ीर रईस गुलाम मुर्तज़ा ख़ान जतोई ऐं NPP सिंध जे सदर साबिक़ सूबाई वज़ीर रईस मसरूर अहमद ख़ान जतोई जी अॼु नशर फिरोज़ ATC जी अदालत में पेशी हुई। पेशी ते पहुचण वक़्तु SUP चेयरमैन सैयद ज़ैन शाह, GDA अॻवान सफ़दर अब्बासी ऐं ॿियनि सियासी समाजी अॻवाननि मीडिया खे ब्रीफिंग ॾींदे चयो त गुलाम मुर्तज़ा ख़ान जतोई ऐं संदसि ख़ानदान मथां सियासी ज़ाती इंतक़ामी कार्रवायूं वरितियूं पयूं वञनि। बहितर आहे त मुल्क में मार्शल लॉ नाफ़िज़ कनि। इन खां वधीक कहिड़ी मार्शल लॉ हूंदी। जतोई भाइरनि मथां आए ॾींहुं कूड़ा केस दाख़िल कया पिया वञनि। 13 कूड़ा केस दाख़िल कया विया अथनि, जेके मनगुड़त झड़तो केस जतोई भाइरनि जे मुंहं ते सूंहनि ई नथा मगर सिंध हुकूमत जी बादाश्त क़ाइमु आहे। सिंध अंदरि जीअं वणे तीअं कनि। जतोई भाइरनि सां नाइंसाफ़ी आहे। GDA अॻवान सफ़दर अब्बासी हिन मौक़े ते केसनि जी पैरवी कंदड़ बैरिस्टर इरशाद ख़ान जतोई, वकील अब्दुल्ला ख़ान जतोई, वकील अब्दुल्ला ख़ान कोराई, वकील गुलज़ार अली आलिमाणी ऐं ॿिया वकला मौजूदु हुआ। जॾहिं त सियासी समाजी अॻवान पार्टी वर्कर मौजूदु हुआ। जॾहिं त अदालत पारां जतोई भाइरनि जी पकी ज़मानत जी तारीख़ 12 रखी वई आहे, जॾहिं त चारों तरफ़नि खां पुलिस जा वॾा दस्ता मौजूदु हुआ।